नमस्कार, नमस्कार, आप सगळा मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर घणे मान हूँ बहुत बहुत स्वागत है। आज आपने एक चतुर सोनार री बात हुणावां। तो एक कोई राजा हो, पन्नालाल। हवे। राजा हो, राजा ने बुद्धिमान होणे रो बहुत घमंड हो। हवे। और मन में होचतो कि मैं हूँ बुद्धिमान, अण नगरी रे मो कोई नी है। हवे, कोई नी। और हाँ, नगरी रे मो मने कोई धोखो नी दे सके। हवे। तो राजा ने वो घमंड होयो। अरे। एन एक दिन राजा आपरे दरबारियों ने हेंगों ने भेळा किया। हवे। मोटी विशाल सभा जुड़ियोड़ी ही। अरे। उण सभा रे मो राजा हेंगों ने कह्यो, भाई हुणो। हवे। आज मूं हेंगों ने बात पूछूं। अरे। इण नगरी रे मो माने धोखो देन है जको जावणियो, मैं हूँ धोखो देन मारे आगे हूँ निकलणियो कोई है नी। हवे। तो सब दरबारी हेंगो ही बात मानी। अरे। कि अपणो राजा है जको बुद्धिमान राजा है। हवे। और इण राजा ने कोई भी हालत तो कोई धोखो नी दे सके। हवे। तो राजा ने या मन रे मो खुशी ही। हवे। कि भाई मैं मारी नगरी रो है जको एड़ो राजा हूँ, मारे हाथे धोखो करणियो कोई मिनख मारे नगरी में है। हवे। तो सब दरबारियों हो में हो मिलायो। एक मंत्री। अरे। उण राजा ने कह्यो, राजा, आपरी बात मने दाय आई कोनी। हवे। क्योंकि अपणे नगरी में एड़ा एड़ा मिनख है, जको एक दूजे हाथे धोखो कर दे अन ठा को पण दे नी। जद राजा कह्यो उणे मंत्री ने, हवे। एड़ा बे किया लोग है जको ठा नी पण दे अन धोखो कर दे। हवे। जद उण मंत्री कह्यो, अरे। के राजा, बे है अपणे नगरी रा सोनार। हवे, होनार। हाँ, जको गहणो घड़े जण मो खोट भेळे। हवे। और गहणो घड़ावण ने जाए उण मिनखों ने ठा नी पड़े। हवे। बे सावे तो सोतोड़े भाग रो भेळ सके। हवे। बे सावे तो तीजे भाग रो भेळ दे। अरे। और सावे तो आधो आधी भेळ सके। भेळ दे। हवे। पण जठे गहणो घड़ावण ने जावे, उणने तो ठा पड़े को नी। नी। तो राजा ने आ बात मनणी नी आई। अरे। और राजा कह्यो, भाई, अपणे गांव रे मो किता सोनारा रा घर है। हवे सा। और बोने हेंगो ने अड़ नगरी रे मो रावळे में बुलावो। हवे। और मैं वारी परीक्षा करणी चाहूँ कि बे कितनी सोरी कर सके, मारे आगे सोरी कर सके या नी कर सके। अरे। मंत्री कह्यो, राजा, आपरे परीक्षा करणी वे, अरे। तो आप भलो ही करो। हवे। पण मैं आपने विश्वास दिरावूं हूँ कि बे जो एड़ी सोरी करे, अरे। बिल्कुल आपने पतो ही नी लागे, आपने ठा ही नी पड़न दे। दे। तो दिन उगतो जेज नी करे, रात वे तो दिन ही उगे सा। हवे। दिन उगते ही राजा आपरा आदमियों ने भेज्या के अपणी नगरी रे मो, अरे। जिता सुनार गहणो घड़े है नी, वो सबों ने रावळे रे मो हाजिर होवणो है जो हुक्म दे दो। हवे। तो जिता सुनारा जणो हेंगो तक ही आवाज पहुंचाई। अरे। के राजा रो है आदेश। हवे। आज आप सबने ही रावळे रे मो पेश वेणो है। अरे। तो बे होनार सब भेळा हो मीटिंग करी। हवे। और कोई बूढ़ो आदमी हो कह्यो, भाई राजा अपने कदी बुलावे नी। अरे। और आज अचानक हेंग नगरी रा सोनारा ने हाथे कीकर बुलावे? हवे। एड़ो राजा रे आपो कई काम पड़ गयो। अरे। तो दूजो कोई आदमी उण कह्यो, राजा रे कोई गहणो बणावणो होई। हवे। तीजोड़े के इतो कितो गहणो बणावणो, तो सबों ने बुलाया। अरे। कणी कह्यो, भाई सबों ने तो बुलाया, कहूँ एक बीजे रो गहणो परखी। हवे। और राजा ने जके रो गहणो बढ़िया लागी। अरे। उणने कनू गहणो घड़ाई। हवे। तो एक आदमी कह्यो, भाई, को नींद कड़ी पाड़ोसी राजा ने कोई भेंट देणी है। हवे। एकदम कोई गहणो सही तो जणा आपने बुलाया है। हवे। तो एक कोई छोटो सो तुरत रो कोई गहणा घड़ने हिकड़ो। अरे। बहुत ही चतुर आदमी। हवे। और उण कह्यो, अठे आपस में बात करियो, कईं ठा नी पड़े। हवे। ओपी राजा रे होमे जावो। अरे। और राजा रे होमे जावो, राजा ओपने के जणो ओपने ठा पड़े। हवे। कि ओपने रावळे रे मो क्यों बुलाया? हाँ। तो बे भेळा होन सब उण रावळे रे मो गया। अरे। रावळे में गया जणो राजा ने समाचार कियो, राजा आप जको होनारों ने बुलाया है, हवे। बे सब सुनार आज अठे आपरे रावळे रे मो हाजिर होया है। अरे सा। तो राजा कह्यो, हमार तो कोई थोड़ी टेम मने है कोनी। अरे। थोड़ी जेज हूं पसे बने जको विश्राम गृह रे मो जान खड़ा करो। हवे। और बे बने पाणी बीजो पाओ, बने मान मनवार करो, चाय पिलाओ, बने आदर सत्कार करो। अरे। और मैं मारे काम हूं फ्री होते ही सीधो मैं जको उठे जान मिलूं। हवे। तो सुनारां रे मो कई बूढ़ा बूढ़ा आदमी हा। अरे। और गुणीजन हा, होशियार मिनख हा सा। हवे। तो राजा आपरे जको काम हूं फ्री होन उण कमरे रे मो गया है। अरे। तो सब है जको राजा ने आवता देखन खड़ा होया। हवे। और राजा ने हाथ जोड़ मजरो कियो है। अरे। कह्यो पधारो राजा और मोटोड़े आसण माथे आप बिराजो। हवे। तो राजा हेठा परा बेन सबों ने कह्यो, आज आपने बुलावणे रो मारो एक कोई कारण है। हवे। मारो एक मकसद है। अरे। किसी कारणवश मैं आपने अठे हेंगों ने बुलाया है। हवे। अबे बे सब एक दूसरे रे मुंडे रे हामी जोवे। अरे। क्योंकि जेड़े तक आगलो धणी नी बात करे, हवे। जेड़े तक सबों ने अण बात रो संकोच है कि राजा रे मुंडे मूं निकलियोड़ो पहलो वसन किणे माथे है जको जान घाव करी। हवे। बे यो एक दूसरे रे मुंडे रे होमे जोवे। अरे। तो पन्नालाल जोतो जोतो है जको राजा कह्यो, भाई, अपणी नगरी रे मो अरे। एड़ो कोई सुनार है? हवे। जको मारी आंखों रे मो धूल झोंक सके और में धोखो कर एन खोट भेळ सके गेणे रे मो। हवे। तो एक बार तो उठे पूरो है जको हुनियाड़ होगी एकदम। बारे ऊभा रहो जणो लागे जणो भी अठे एक ही मिनख नी है। अरे। एक दूसरे रे मुंडे होमे जोवे। हवे। राजा कह्यो, संकोच करे जितो काम नहीं है। हवे। मने तो परीक्षा करनी है और मारे आपरी मने खबर लेणी है कि मैं कितो हावचेत हूँ। हवे। के आपने जको गेणो घड़ावणे मैं दूं। हवे। तो उणे मो सावो के आप है जको घरे जान घड़ो। अरे। एन मैं मारे रावळे रे मुई आप कनूं गेणो घड़ा सकूं। हवे। एन निगरानी वास्ते मैं माथे ऊभो रह सकूं। हवे। तो आप कितो खोट मो उणे मो भेळ सको। अरे। तो कोई एक जणो बोल्यो हवे। के मैं चौथे भाग रो खोट मैं भेळ दूं। हवे। और राजा आपने ठा ई नी पड़ण दूं। अरे। राजा रो माथो ठणक्यो रे, राम, राम, राम। मारे मो तो इतो घमंड के भाई मारे मो कोई धोखो नी कर सके, न ओ के मैं चौथा ही भाग रे मो ए जको खोट भेळ दूं। हवे। राजा कहे, माथे ऊभो रहूं तो ही? हवे। के राजा कोशिश करो, आप माथे ऊभा रहो तो ही चौथोड़े भाग रो तो मैं भेळ दूं। हवे। तो राजा कह्यो, भळे। अरे। जेड़े ने एक आदमी बोल्यो, राजा, मैं तीजे वंडे जको खोट भेळ दूं। हवे। तीजे वंट रो खोट भेळ दूं। हाँ, तीजे वंट रो खोट भेळ दूं। अरे। राजा कह्यो, भळे। एक आदमी बोल्यो कि मैं आधो आध है जको खोट भेळ दूं। हवे। राजा मन में विचार देखे रे, आधो आध तो भेळी तो तू बणाई कऊं? अरे। तो के मैं बणाऊं तो खोट घाल नी बणा देऊं, कोई भी थे केणो केवो तो। हवे। पण मैं भेळ देऊं, मारी आ कला है। अरे। राजा रे तो ज्यों ही है जको आ बात हुणे ज्यों मऊं मन भारी वे। अरे। और राजा मन में विचार देख्यो रे, कितो घमंड हो मने। हवे। और एड़ा एड़ा संसल लोग अपणी नगरी रे मो रे। हवे। मारे माथे ऊभा ई आधो खोट भेळ दे। अरे। तो जेड़े ने एक सोतोड़ो आदमी बोल्यो, हवे। जको छोटी अवस्था में हो। अरे। उण सब ने बुजुर्गों ने कह्यो नी कि भाई राजा रे कने हालो जणो आपणे ठा पड़ी। हवे। अळगा ऊभा अंदाजा मती लगावो। अरे। तो उणे जको लड़के कह्यो, अरे। कि राजा, मारे कने एक एड़ी कला है। हवे। मैं पूरो ही पूरो खोट भेळा दूं। हवे। उणे मो रत्ती भरी होनो नी रहण दूं। हवे। राजा कह्यो, एक बार भळे होच लीजे। अरे। के राजा होच लियो। अबे होश नहीं। तो आड़े पाड़े कोई बूढ़ा आदमी ऊबा, बे कह्यो, भाई बेटा, थू है जको गलत के। अरे। ए राजा है, और राजा ने खा जाए, राजा काले ओपों रे माथे घाव घाली। हवे। एन ओपों ओ काम सक्सेस वे के नी वे। अरे। थे इतो काम नी करियो है, मैं थो काम हलो करियो है। कुण खालो? हवे, हवे। तो उण लड़के कह्यो, आप सब है जको होश मती करो। अरे। मारी कला है, मने विश्वास है कि मैं मा कला हूँ है जको पूरो ही पूरो खोट भेळ सकूं। हवे। तो राजा कह्यो, हाल तक वेगो है, अजी समझणो वे तो होश विचार बात कर लीजो। हवे। तो के मैं समझ गयो, आप है जको आपरो काम शुरू करो और आप तैयारी करो। तो राजा उण लड़के ने कह्यो, भाई, थू काले दिन उगते ही हवे। और रावळे रे मो आपरा रास ले अरे। और अठे हाजिर। हवे। थने बणावणी है एक गणेश जी री मूर्ति। मूर्ति। हवे। और थने गणेश जी री मूर्ति बणावण जोगो होनो पूरो पूरो दे दो। हवे। और घरूं थारे कपड़ा पैरन आवे। अरे। बे दरबार हूँ बारे मेलावो। हवे। और दरबार रे मो थने जको कपड़ा कोई अलग देवो। हवे। बे कपड़ा पैर थने जको रावळे रे मो बेणो है। हवे। उठे मैं राखूं माथे ध्यान। अरे। और मैं बारे जाऊं जणो मारो जको अंग रक्षक है नी। हवे। वो थारे माथे ध्यान राखी। अरे। एन उणे मो कोई सूक साक रह गयो। हवे। एन आप खोट नी भेळ पाया। हवे। तो अण नगरी हूँ है जको थारा पूरे पूरा घरों ने बारे काढ दे। काढ दे। और अण नगरी रे मो थे रेवण हकदार हो को नी। तो सब सुनार आपो आपरे घरे गया परा। अरे। एन बेता बेता उण लड़के ने कह रे, थे जको गरे मोल लीधी। हवे। ए राजा, ए राजा जोगी अगन जळ ज्योंरी उल्टी रीत। रीत। डरता रहीजो परसराम थोड़ी पाळे प्रीत। हवे। ए राजा, ए राजा है जको थू ओ काम नी कर सक्यो, तो थारे हाथे हाथे जिता सुनारा रा घर है सब ने बारे राजा निकाल लेई। अरे। वो लड़को के आप सब होश मती करो। अरे। मारे आत्मा में मने पूर्ण विश्वास है। अरे। मैं इण राजा हूँ कदे ही नी ठगीजूं और मारी कला हूँ मैं पूरो और पूरो खोट भेळ दे। भेळ दे। हवे। तो सा आपरी कला ने नमस्कार है। अरे। चमत्कार ने नमस्कार है। और ओ हुनर है जको कुणी ले नी सके। हवे। हर कोई चीज हुईक सके, लेकिन हुनर एक एड़ी चीज है, वो कोई है जको नो ले नी सके। हवे। तो उण लड़के रो काम करने रो हुनर हो। अरे। दूजोड़े दिन हवार रो आपरे जका रास सईजे हा। अरे। बे ले रावळे रे मोयने आया। हवे। और रावळे रे मो आन दरबार रे मो वड़ण ढूकान उण टाइम है जको बे पहरेदार आडा ऊबा। हवे। और उण लड़के ने सुनार रो लड़को उणे कह्यो, भाई, थू है जको थारा जो एक कपड़ा है नी, हवे। ए थू चेंज कर, ए रावळे रा कपड़ा पैर। हवे। थने जड़ तक आ 7 दिन तक मूर्ति तैयार नी वे, हवे। जड़ तक थने अण हागे ही नेमो काम करनो है। हवे। तो बे राज वस्त्र तो उण पैर लिया। अरे। और आपरा जका वस्त्र हा नी, धोती, कमीज, हवे। बे बारले पाए उठे राख दिया, मेल दिया और बे वस्त्र पहन रावळे रे मो आयो। हवे। उण दरबार रे मो आन राजा ने कह्यो, राजा, अरे। आप है जको मने काम दो, हवे। मैं मारो काम टाइम माथे शुरू करूं। अरे। तो राजा कहूं कीनो, 1 किलो होनो दियो। हवे। 1 किलो होनो। अरे। और उणने जकी चीज सईजे बा दे दी, चौकफेर आंगणो खुलो। हवे। उण बीसों बीस उणने बणायो। हवे। जब वा सबां री उण माथे नजर पड़े। हवे। अबे राजा पगों रे माथे उण माथे ऊबा। अरे। और उणने कह्यो, थू हमें हुरू कर। हवे। लेकिन वो एक एड़ो सुनार। अरे। आपरो काम करे पर किणी हमें जोवे को नी। नी। निर्भय होन, बेधड़क होन आपरो काम हुरू कियो। अरे। आड़े पाड़े बैठा जका दरबारी हेंगो ही मन में विचार देख्यो। हवे। के ओ लड़को। अरे। अने कोई तरह रो संकोच नी, होश नी, अने किलो होनो दियो है। हवे। और आ किले होने रे मो किलो रे किलो खोट भेळ देई। अरे। और होनो निकाल देई। हवे। आ तो एक अणसुणी बात है, एड़ो तो कदी हुणियो ही नी है। हवे। पण है जको ओ केड़ी कला करे नी तो मौत ने अण मोल ली। हवे। लेकिन उणने मौत एड़ा कोई भाव नी। अरे। और वो है जको बेफिक्र होन धंधो चालू करियो। अरे। पहलके दिन उण होनो है जको हैंग गाळियो है। हवे। और उणने मूर्ति रो रूप देणो चालू कियो। हवे। तो पन्नालाल होंज रा आयो है घरे। अरे। और घरे आन उणने तो दिमाग एक अलग ही हो। हवे। और घरे आन उण कांई कीनो, खाणो बीजो खादो है। अरे। खाणो बीजो खान 1 किलो लायो पीतळ। हवे। और पीतळ लान उण है जको उण पीतळ री मूर्ति बणावणी हरू की है। हुरू करी है। हवे। हमें जठे रावण रे मों जितो काम करण आवे नी, हवे। इतो काम घरे आन उण हवायो काम करे। अरे। और बो काम कर पसे ओ सुनार होवे। हवे। उणने सुनार रे एक छोटी बहन ही। हवे। बा ई उणने हाथे हाथे काम रे मों थोड़ी थोड़ी मदद करे। हवे। तो छह दिनों रे मों बा मूर्ति घरे जको तैयार कर दी। हवे। और बा मूर्ति तो हात दिनों पहला तैयार करणी ही कोनी। अरे। तो वो लड़को सुबह जावे। हवे। सुबह जावे जणो आपरा वस्त्र बारे मेले। अरे। एन राज वस्त्र पैर मों वो हेंगों रे बीसों बीस काम करे। हवे। होंज रा पासा रवाना वे जणा उणी हैंग जांच करे, चेक करे, भाई ओ कहीं लेन तो नी जावे। अरे। थोड़ो थोड़ो होनो लेन जावे न थोड़ो थोड़ो बीजो खोड़ लान मेल दे। हवे। तो पसे कांई करो। अरे। तो सबों री नजर उण लड़के रे माथे। हवे। और राजा री नजर उण लड़के रे माथे। माथे। तो एक दिन कहूँ है, हातवों दन हो। अरे। हातवों दन हो जणो उण पूरी पूरी मूर्ति बा बणाई दी। अरे। मूर्ति एक एड़ी तैयार कीनी, एकदम मुंडे बोले जेड़ी। हवे सा। मूर्ति बणान बोने दरबारियों ने कह्यो, भाई, मूर्ति तो बणा दी। अरे। अण मूर्ति ने कहूँ करणो पड़ी के रात भर दही रे मों राखणी पड़ी। हवे। और रात भर दही रे मों राखो जणो सुबह समकान मैं जको रावळे रे मों हेंगों री होमे पेश कर देऊं। अरे। तो आप जणो सुबह री टाइम वे, हवे। तो दावे जेठी आपणे दही मिल जावे। हवे। पण रात रा है जको दही मिले नी। अरे। और उण है जको कह्यो, भाई, दही रो मटको तो थोने लाणो पड़ी। अरे। तो राजा रा जका नौकर हा जका दही लेवणे वास्ते बारे गया। हवे। और दही लेवणे वास्ते बारे गया, दही वालो तो कोई सेटलमेंट बैठो ही बैठो नी, ढूको नी। हवे। जेड़े न कोई एक लड़की। अरे। और माथे ऊंसावड़ो घड़ो। हवे। उठी वो दही लेन जावे। हवे। और कहे, भाई, दही लेन जाओ, दही लेन जाओ, आज रोज हूँ हस्तो। अरे। तो बे राजा रा नौकर हा जका जान उणने हेलो कियो। हवे। कह्यो, ओ दही केड़ो है? के एकदम ताजो है। हवे। आज मारे थोड़ो मोड़ो होयो, इण वास्ते दही बिक्यो कोनी। अरे। तो मैं मारे पासो घरे लेन जाऊं। हवे। घरे लेन जाऊं जणा रात भर में मारो दही खाटो पड़ जाई। हवे। और थे लेणो चावो तो ले लो। अरे। उण लड़की ने कह्यो, दही लेन है जको हैंग सीधी उठे रावळे रे मों आव। हवे। और मोरे एक मटके दही री जरूरत है। अरे। थने मुंडे रे मांग्या पैसा दे दे। हवे। तो बा लड़की है जको दही रो घड़ो लेन उण दरबार रे मों गई। हवे। और उण लड़की रो वो दही देख न उण सुनार कहूँ कीनो, भाई दही मैं चेक करूं। हवे। अण दही है जको दही है केड़ो। हवे। दही ने चेक कर पसे कहीं दही ठीक हुयो तो ही दही ले। हवे। उण लड़की कह्यो कि दही थे जांच कहूँ करो, जांच करो जणो मारे दही खराब हो जावे। हवे। पहला तो लेऊं पैसा। अरे। और पसे देऊं मारो दही। हवे। तो राजा रे रावळे में तो कोई बात री कमी ही कोनी। अरे। राजा कह्यो, इने पैसा दे दो। हवे। इने पैसा दो परो और दही सही नी हुयो तो दही बीजो मंगाई दे सुबह। हवे। तो उण लड़की है जको वो दही मेल्यो न आपरा पैसा ले लिया। हवे। लेन उण है जको बा मूर्ति है जो उण मटके रे मोय मेली। हवे। मटके रे मोय मूर्ति मेली। अड़ने बा लड़की रवाने होण ढूकी। हवे। बा मूर्ति है जको उण मों हाथ घाल एक मूर्ति बारे काढ़ी। हवे। बारे काढ़ न कह्यो लड़की ने, थारो दही सही नहीं है। अरे। सुबह रो दही हमें थोड़ी काम आवे। हवे। ओ थारो दही पासो लेन जा। अरे। बा लड़की के मैं दही पासो नी लेन जाऊं। हवे। मैं जको पैसो हाटे दियो। और अण राजा रे रावळे में राजा रे कदर रे हिसाब हूँ हालो, नेम रे हिसाब हूँ हालो। हवे। और ओ थारो दही है जको लेन थे पासा जाओ। हवे। तो बा लड़की दही रो घड़ो लेन रवाने हुई। हवे। सीधी आपरे घरे। घरे। हवे। और राजा ने कह्यो, राजा, अरे। मैं तो जाऊं घरे। हवे। और सुबह यूं करजो, दन उगते ही कोई बीजो दही मंगाजो ताजो। हवे। उण दही रे मों मूर्ति ने राखो और पसे जको मूर्ति जोंस करा दे। अरे। तो वो सतुर सोनार है जको सोनार तो घरे गयो परो। हवे। घरे जान ने से हूँ नींद लीनी है, भगवान रे नाम लेतो लेतो। हवे। एन उणने ओइज भरोसो और उण विचार कियो, आज है जको आ बहन नी आई वेती। अरे। तो जिंदगी रे माथे है जको दाग लाग जातो। हवे। और पूरे कुटुंब रा आपे दोषी हो जाता, पूरे सुनारा रा घर है जको राजा अठूं बाहर काढ़ देता। अरे। तो रात भर बड़ी अच्छे हूँ नींद ली। अरे। और दन उगते ही रावळे रे मों आपरा कपड़ा बारे धरन, रावळे रा कपड़ा पैरन मोय बड़िया। हवे। मोय जान राजा ने कह्यो, राजा, हवे। वो दही लायो? के हाँ, दही तो तैयार है। हवे। तो कण दही रे में मूर्ति ने मेल दो। अरे। उण दही रे मों 1 घंटो मूर्ति मेली, 1 घंटे हूँ बारे काढ़ धोन ताजी कर राजा रे हाथ रे मों दीनी। हवे। लो राजा, आ मूर्ति। अरे। राजा बा मूर्ति देखन जको सोने रो पेसण करण वाळो हो नी। हवे। और उणने बुलायो। अरे। कह्यो, भाई, आ मूर्ति चेक कर, इणे मों कितो खोट भेळ्योड़ो है। हवे। राजा ने, दरबारियों ने, मंत्रियों ने, संतरियों ने, अंगरक्षकों ने, पहरेदारों ने, सबों ने ही विश्वास हो कि भाई अण मूर्ति रे मों रत्ती भरी खोट नी है। नी भेळोड़ो है। हवे। और ओ कीकर साबित करी, हमें तो इणी मौत आई है। हवे। राजा है जको उणी जोंस कराई है। अरे। और जोंस करी उण टाइम रे मों वो विचार करे। हवे। विचार कर राजा कह्यो, रे भाई, तू जोंस वे कोनी, बात कवे? हवे, क्या? राजा, मैं जांच करूं कहूं। अरे। इणे मों तो रत्ती भरी होनो है ही नी। हवे, होनो कोनी। हाँ, राजा कह रे, इयो कीकर होयो? हवे। इयो कीकर कह्यो कहूं भाई, मैं तो जांच करी है, थारे भळे कणी लाणो वे तो भळे लियाओ। हवे। राजा भळे बीजे ने लायो। अरे। उण जांच करी ने राजा, इणे मों तो रत्ती भरी होनो है को नी। नी। राजा कह्यो, रे देखतो देखतो ही होयो, होयो कीकर? हवे। उण सुनार ने कह्यो, रे बेटे रे बाप, थे करियो कीकर? अरे। वो कहे, राजा, मैं जो करियो वो मैं कर लियो। हवे। आप मने कोई तरह रो दंड नी देता वो, अरे। तो मैं आपने बात करूं। हवे। राजा कह्यो, थने सौ ही गुना माफ है। हवे। और थू जकी राजकोष हूँ चीज री अभिलाषा करी, इच्छा करी, मांगी, जकी चीज मैं थने दे देऊं। और रावळे रे मों एक लड़की रो थने थारे हाथे ब्याह करा देऊं। अरे। तो ए जको सौ ही गुना माफ रो नाम लियो, उण सतुर सुनारो उण कह्यो कि मारे जको नगरी रा जिता मारा कुटुंबी है नी, अरे। बोने हेंगो ने पहला अठे बुलावो। हवे। और बर हाँ में बात कहूं। अरे। तो राजा सबों ने बुलाया। हवे। और पूरे दरबारियों रे हाथे हमें उबो रे उण बात करी, राजा, मैं जको अठे थोरे अठे मूर्ति घड़ी। हवे। और घरे जान मैं ओड़ी री ओड़ी एक पीतळ री मूर्ति घड़ी। हवे। ओ अठे काम दिन दिन करतो, रात रा काम करतो घरे। हवे। बिल्कुल मैं कम नींद लेतो। अरे। नींद मैं घणी नी लीनी। हवे। राजा कह्यो, घरे पीतळ री मूर्ति तो थे घड़ी, पण थे अठे कीकर लाई? हवे। तो के दही रो तो एक बानो हो, हवे। बीजो दही रे मों होनो राखणे री कोई जरूरत नी है। है कोनी। हवे। तो बहन ने कह्यो, थू दन री बिदोणे है जको घड़ो लेन उठी निकळ जे। हवे। एन उण समय रे में मैं जको दही मांग्यो। हवे। दही लेवणे वास्ते आपरा ए संतरी बारे गया, दही लेन आया। हवे। उण दही रे घड़े रे मों बा पीतळ वाली मूर्ति ही। मेलोड़ी। दही रा रुपया देन उण मूर्ति बा मैं होने वाली मों मेली और पीतळ वाली बारे काढ़ मैं कह्यो, वो दही सही नहीं है। हवे। तो बा मारी बहन है जको वो दही लेन घरे गई परी। अरे। होने वाली मूर्ति घरे ले जान हवळ मेल दी। हवे। और दूसरे दिन दही आप लायो। हवे। तो ओ तो एक खाली है जको आपने और दरबारियों ने देख बतावणा रो मैं काम कियो। हवे। और इण प्रकार मैं वो पूरो ही पूरो चालबाजी करी। अरे। राजा उण सुनार ने धन्यवाद दिया, वाह रे वाह, और थने बहुत बहुत धन्यवाद है। हवे। तो राजा ने अण बात रो अफसोस होयो, राजा ने अण बात रो है जको ज्ञान होयो। अरे। के मैं बुद्धिमान तो हूँ ही, हवे। पण मैं बुद्धि रो घमंड कर लियो। अरे। लेकिन अपणी नगरी रे मों तो एड़ा एड़ा चतुर लोग बैठा है, आंखों में देखते देखते ही थूकन जावे रा। जावे परा। हवे। तो उण कहे रे अनुसार उठे जको दरबार रे मूं एक लड़की रो ब्याव उण हुनार रे हाथे करायो। अरे। और मूंडे रे मोंगियो धन, दायजो, हाथी, घोड़ा, रथ दिया है और हाथे हाथे उणने जको संतरियां ने कहे, आप घरे पुगा ने आओ। अरे। तो आ ही एक राजा रे अभिमान री बात, हवे। कि बुद्धि रो अभिमान किणने नी करणो चाहिए। अरे। संसार रे मों भला भली है। हवे। तो अपणे भाई सेणों निवेदन है, आपने आ बात केड़ी कोई लागी, आप कमेंट करने जरूर बता दीजो। और इण चैनल ने, मारवाड़ी हुकारे बातों रे चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो और घंटी रो बटन दबाओ। उणूं कई वे, वीडियो अपलोड करते ही आपरे कने नोटिफिकेशन पहुंच जावे। तो आज आ बात अठे पूरी वे, पाछा मिलोला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी री।